रिकॉर्डिंग स्टूडियो सीताराम चौराहा कुशीनगर। होखी नहीं भूला जी सहैया, होखी नहीं भूला जी सहैया, देवघर के रहिया भुलाइल बानी जी, कुशीनगर से हम आइल बानी जी। होखी नहीं भूला जी सहैया, होखी नहीं भूला जी सहैया, देवघर के रहिया भुलाइल बानी जी, कुशीनगर से हम आइल बानी जी। खोजी लोकेशन नहीं मिलता मोबाइल पर, फोटो राउर खाली आवे प्रोफाइल पर। सुनी ना, खोजी लोकेशन नहीं मिलता मोबाइल पर, फोटो राउर खाली आवे प्रोफाइल पर। केहू नहीं पकड़े मोर बहिया, केहू नहीं पकड़े मोर बहिया, देवघर के रहिया भुलाइल बानी जी, कुशीनगर से हम आइल बानी जी। राइटर मुकेश राज आइली रहले साथे, आजा तो दीवाना जाने हो कहाँ बाटे। राइटर मुकेश राज आइली रहले साथे, आजा तो दीवाना जाने हो कहाँ बाटे। हमारो लगा दी पार नैया, हमारो लगा दी पार नैया, देवघर के रहिया भुलाइल बानी जी, कुशीनगर से हम आइल बानी जी। संध्या रिकॉर्डिंग स्टूडियो सीताराम चौराहा कुशीनगर।